टाबरां ने स्कूल में छुट्टी, जदी इयां शैम्पू री पुड़ियो री भी करी छुट्टी। लोटे में भी पाणी में नोखी शैम्पू न हमें भूंगळ में करे कने पड़्या उड़ावे। जयश्री के यां समझे कोनी, जदी लेन आई झेरणो कूटणो मन कियो, मना देखी जदी पाछी। अरे और हाल रा बेहाल देखी देखी हूँ जाती थी पाछी, पण बींदणी सा आया जदी पग दिया आगा न और री साफ सफाई करन आप गया हमें पाछा। हमें ये जाणे रो मूड बणायो पो, जदी मैं यां बस में पे बैठाया पाछा, मैं पाछा घरे रवाना पावा। पण आज मौसम पाछो फुरी रो आयो, काले तो ठीक और साफ सफाई चलती, जेड़े टेंशन नती, जको भाई मारा किसान है, उंवारे टेंशन है, जे तक उंवारे खेतरा में धान पड़्यो है। एड़ो खराब मौसम बण्यो, एड़ो देखा, जदी माना टेंशन तो घणी है भाई और लिए, पण भाई की करो, भगवान की दुआ ही करे हको के बरसात मत आए। वरना मारे लिए दुआ माथे विश्वास है कोनी, पण भाई और लिए दुआ करा जे काम भी करे तो ठा नी, बाकी मारी दुआ मारे काम आवे। मैं तो भगवान की दुआ करी थी कि मारे बीनणी सा अणा घरे नी जावे, क्योंकि मारे अणा बंतड़ घणी है, घर है जो अकरो लागे नी तो घर ही खावे खाली खाली। भाइयों तो वीडियो दा चैनल ना कर दी फॉलो, जय श्री राम बोलो।